फिर बात सुन। तो आगा ना ले भाई, बताऊं के? मर ले, भीतर ना मर ले, मैं तेरा सर पाड़ दूंगा। ओए, के बात है? क्यों छोरी के धक्के मारण लाग रहा तू? धक्के धक्के नहीं, जीता मारूंगा, इसे काम करने ला रिया। क्यों, के कर दिया इसे इसने? भाई। के चुप है, बताऊं, वो सिल्लू का छोरा गिल्ली पार्क में बैठी थी या, अर वो भाज गया। बाबू। हाय, के कहण लग रहे? वो बाबू। के बाबू? साच बोल। इसतै क्या पूछा बाबू, ले मैं बताऊंगा। वो तो मिला कोनी, भाज गया। न्यू पैदा करी थी, न्यू स्कूल में भेजू हूँ। बाबू। न्यू पढ़ाई लिखाई थी, अक मेरी इज्जत माटी मिला देगी तू। ओड़े तो गांव वाले थे कोनी, नहीं तो पहली रुक्के पाटते रे, ये दोनों जने थे। न्यू नाम रोशन करेगी के म्हारा? हम तो जाणे कॉलेज में पढ़ा है छोरी, पढ़ण दे, हैं? न्यू पर्चे छपवाओगी म्हारे तै? ए बेहूदी, तने शर्म कोनी आती, बेशरम है। ये तेरी उम्र ने तो बिगाड़ दी माँ। जी तो इसा करे, जी तो मार दूं। भीतर ना मर ले। आज तक इसका बाहर जाना बंद बाबू। मैं काट के दाब दूंगा। चल जा। बस, नाम मत ले। बाबू मत ना कहे। घेटी भींच दे इसकी, न्यू कर, रांद कटा एक बार में। ओ माँ, मैं तो ध्यान राखी का। अरे कौन था रे वो? सिल्लू वाला छोरा था वो अक्षय। चल, आजा। क्यां तै रोवै सै? के तेरी माँ रांड मरगी, हैं? वो तेरे बाप पर गए सैं, तो देख, एक आधा ने एक आधा मरेगा कोई ना कोई, और मरवाओगी तू। ना माँ, माँ, मैं अक्षय तै बहुत घणा प्यार करूँ हूँ, उस बिना रह ना सकती। ए बेशरम, ए बेहूदी, तन्नै शर्म कोनी आंदी है? हैं, वो तेरा भाई लागै सै गाम की गाम में। माँ। के माँ, कड़ै तै सीख्या इसा ये करम तू? मन्नै तो इसे लक्षण कोनी दिए तेरे ती। माँ, बाबू तै बात कर ले ना तू। मैं अर अक्षय ब्याह के बाद बाहर रह लेंगे, गाम तै बाहर, गाम आळां तै दूर। हमने कोई मतलब कोनी गाम आळां तै। इसा जी करै है, तन्नै ठोका ना ठूक आऊं मैं, जिंदी नै जला आऊं। इस दिन का ए डर हो सै, नहीं छोरी सै ना रात नै उठ के ना कोनी खांदी। तन्नै म्हारी इज्जत के झंडे टंगवा दिए, बहुत सोहणा काम करया है तन्नै। मर ले भीतर नै। माँ। के माँ? यो मुंह में क्यों घाल रही सै? फंस जाएगा। बगा दे इसने। दुनिया का भरोसा है कोनी, किससे विश्वास करके देख लो। के हो गया, क्यों बड़बड़ांदा आवै सै? होया भी कोनी, आगले बजरंग का रिश्ता नाट गए। किसे ने चुगली खा ली, न्यू कह आगला कै छोरी सै। फिर छोरी सै तो के बात होगी, उनकी बेटी ने तो दुख कोनी होवै। असल तो गलती अपनी सै, खोलनी चाहिए थी ये बात। तन्नै बेरा सौ ढाल की दुनिया सै। अरे मैं तो उस्से दिन जिक्रा करूं था, मल्लू जीभ दाब गया। मल्लू आप बेहुदा है, और रिश्ता करवाओ था अक म्हारी काटे। खोलनी चाहिए थी बात, सही कह तू। अपणा भाण बेटी का रिश्ता करां आपां, तो आपां नी खोल करदे? फिर चाहे किम्मे होंदा, इब या बेइज्जती तो कोनी होंदी। के करां, इसके तो करम ए आगे चालै सै दो ढंग। बेरा नी भगवान ने के अवतार तार राख्या है यो तो धरती पे। तो हम के धन मांगां थे, सुख की छोरी चाहिए थी। सुहाण तो कोनी थी अगल्या कै छोरी की भी। ले, चा पी ले। पी ले ना। ठंडे पी पी के इसी होगी, कुरकुरे खावै है, कदे रोटी का टूक नी खावै, दूध नी पीवै। जब तो उभरदी कोनी गात में, अर यो भी ल्या ल्या धर दे सै, एजली के मारे। जाए खड़ी हो, सजन का तो लिया फिर। लिया होगी? अरे एकली क्यों भेजा फिर इसने? तो के दूर समाई भी लिया होया भाज के ने। ओ भाई। लेगी। ये बड़का की आंत खराब हो जाएंगी। ठंडा में कितना केमिकल हो है। मन्ने कह राखी उस तई, फ्रूटी देगा वो। फ्रूटी कौन सी बढ़िया है? बेरा। वो क्यों, चाय या पींदी, दूध या पींदी ने। फिर आड़े मौसमी लिया के केले लिया, उनका जूस बना दे। बीड़ा भी कोनी उनका तो या। जा लिया भाज के ना, सजन कहते हैं। जा। ध्यान तै जाइए बेटा। ले आओगी? वो एक कुरकुरे के पैकेट ले आओगी या। कुरकुरे ने ले ये। जा भाज ले। तौली जा, भाज के आइए, फिर चलांगे उड़ै खेत में। ना जावे या एकली। मैं दुआ ल्याऊंगा, राजा। ले, चा। मैं क्या करूँ अभी इसका? के खिंडा दे, या दूध भी मिला रखा है इसमें, खराब होगी। मैं तो को पीऊँ ना, दूध मिलाई उड़ै धर दूंगी, ठा के पाछै पी लेगी। डिम्पल, ओ डिम्पल, अरे लिकड़ो तेरे। क्या हो गया भाई, क्यों रुक्के मारै है? रुक्के भी ना मारां। अरे जिसा बाप था, उसे बेटे लिकड़ आए। आप तो ऊपर चला गया, या गंदगी छोड़ गई घर में। के बोलण लाग रहा है? मुंह संभाल के बोल ले। जो भी बोलण लाग रहा हूँ ना, कती सही बोलण लाग रहा हूँ। अपने भाई ने बुला, के करके आया सै वो? के कर दिया उसने? अक्षय, अक्षय। हाँ भाई। के कर रहे हो? के है? एक मिनट। नहीं। क्या बात करिए? तन्नै शर्म आवै सै? बेरा कुण सै वा? हैं? की गैल बैठा था? की गैल बैठा था पार्क में? अरे तू भी बता। क्यों चंपा गया? अरे हम बता दो ना। चिल्लाण लाग रहे हैं। देही में तै मतना लिकड़ै। देही में तै तम लिकड़ण लाग रहे हो। कमी मतना छुपावै अपने भाई की। नू बूझ के करके आया सै यो? के करके आया, नू तो बता दो। म्हारी छोरी गेल गलत था। अरे तो चल ना, मैं पार्क में गया ही कोनी। फालतू बोल रहा है के? के लग गई इसकी? हे भगवान। बोल इसते। इसा छोरा कोनी म्हारा। मेरे तै तो दो बोल भी ना बोले प्यार तै। अर तू बात करे, छोरी धोरै बैठ के आया है। थारी छोरी में कमी होगी गंदी में। फालतू बोलण की जरूरत नहीं सै। गंदा खून थारा सै, म्हारा कोन्या। मेरी छोरी कोन्या इसी। इसने जरूर बहकाई सै वा। म्हारे छोरे का तो पूरे गांव गुआंढ में रुक्का है। आज तक किसी लुगाई तै बोलता नहीं देख्या है। थारी छोरी ने के बहकावैगा? अर तेरे लिए बात बड्डी कर दी। थारी छोरी गेला गलत सै, तो एकला गलत क्यूकर हो जाएगा यो? थारली में भी कमी होगी। एक हाथ तै ताली ना बाज्या करै, मानूं हूँ बात नै, अर अपणी छोरी समझा दी सै, पर इसनै भी डांट लियो, ना तो इस घर में चप्पल चप्पल पावैंगी, माणस नहीं पावैगा। अपणे सीके नै डांट, ना तो बेरा क्यां गेला भाजेगी वा। आई समझ में? इब तो म्हारे घर उलाहणा लेके आया है, फेर बेरा कितने घरां में जागा। जा रे भीतर। सही कहूँ सूं थारे तै, गाम की गाम में बैर बांधणा अच्छी बात कोन्या। मन्नै जाणो हो अच्छी ढाळ तम। बैर कौन बांधण ला रहा है, वो देख ले। तैं अपणे नै भी डांट लियो। डांट राख्या म्हारला। कोई बात कोनी बाबू। पड़्या, लिकड़ जा अड़ै तै। इब का फंसण दे, चल हाथ ठा के नहीं ल्याऊंगे। ओ तेरी का, तेरे वहां तो तरबूज है, ठा ल्यावांगे। कोई बात कोनी, देखेंगे। तो माथे लगा के दिखा दियो। आण दे तो। अपना रास्ता ना। मैं फेर कहूँ सूं, अच्छी बात कोनी है। ये दीदे ना काढै। एक खंड के ना दिखावै। हाँ। चालदा बण, घर में म्हारा खड़्या है। ये तो संजोग की बात हो जी। छोरी के माँ बाप नै के चाहिए? अब छोरी नै बढ़िया परिवार मिल जा, बढ़िया घर आला मिल जा, कमाण आला हो, उसके सुख दुख में उसका साथ देवै। जिंदा रह बेटा। पूछ लो जी, किमे पूछणा हो, आपका मन में शक नहीं रहना चाहिए। ना जी। काम धंधा के करो जी आप? दुकान कर राखी जी। दुकान कित्थै जी? खरकड़ी फाटक पै जी। उरली पासै या परली पासै? उन बाजार कानी है। जमा बाजार में दुकान है जी, डेयरी का सारा है। चलो बढ़िया जी, दो पैसा का धंधा अपना बढ़िया कर रहा है। जा बेटा, कर ले काम। अर जी आपनै बेरा ए है, म्हारा छोरा कै 3 साल की छोरी है। हम तो नू चाहवां हां, इस छोरी नै पाल ले, म्हारे तो गंगा में जोब हो जाएंगे। किसी बात करण लग रहे हो आप? पल जाएगी क्यों? माँ का प्यार देगी। 3 साल की छोरी लहू की बूंद सै जी, उसका के कसूर है? हम भी नुए सोचां हां, म्हारी ओर तै भी किमे धर्म हो जाएगा। सारी बात की तसल्ली हमने पहले ही कर ली थी, जै दी ताए सा। चलो जी। चलो, चालां जी, फिर बाहर हो। ना जी, थोड़ी थोड़ी चाय और पी लेंगे। बंद कर रखी है मौसा डॉक्टर ने। तेजाब बणै मेरा बाबू कै चाह तै। बेटा, इतनी कड़ै पी सै, जब तेजाब बन जाएगी एक। ओए ना, जब फिर पी लें कदे, ये ताना जाना लग रहेगा जी, हैं? रोटी बनवा दिया जी, के देर लगेगी? ना जी, बस चल। खा पी के चले, रोटी टुक्का दो हमें। ठीक सै। ठीक सै जी। सुथरा काम बन गया। और न्याल हो गए कती। इब तेरे बहू आ जाएगी। और बस मैं तो इब नू ए कहूँ हूँ, अपनी छोरी ने थोड़ी समझा के राखिए, रिश्ता पक्का हो गया है, मन्ने कोई दिक्कत ना चाहिए है। स्याणा, मैं तो न्यू ए कहूँ थी, सिवासण छोरी सै, एक बार बूझ ले यार, कदे गलत कदम ठा ज्या ना। इस तै फालतू और के गलत करेगी वा? वो तो गाम आळां नै ना बेरा पाट्या, ना तो इज्जत के झंडे म्हारे गड्डे आड़े। अर ये फालतू की बकवासबाजी करने की जरूरत ना मेरे स्यामी, जो कही सै ना, वो कर ली अर समझा दिया अगली ने, अक चूं भी नहीं कर देगी। अर तावळा ब्याह करांगे बाबू, ठीक सै, घणी बाट कोनी देखदे। ठीक सै भाई, किम करो वो कर लियो, समझाऊंगी मैं भी। जो भी कुछ करण लाग रहे, सोच समझ के करण लाग रहे सां, बावळे कोन्या हम। दिखण लाग रहे हैं पूत के पापा लणे में। बुराइयां तै डरां हां, काला मुंह हो जाएगा तड़के, कित्ते बोलण जोगे कोनी रवांगे। ठीक सै भाई, कर लूंगी बात मैं। जा खड़ी हो ले तै, कर ले काम। एहसास नहीं तुझे। नैना, किस चिंता में डूब रही तू? किसे टेंशन में नी माँ, बस थम मन्ने समझते कोन्या। थारे आगे बताए का कोई फायदा कोन्या। फालतू बात नहीं, मैं जो कहूँ ना, वा सुन ले तू। तेरा रिश्ता पक्का कर दिया सै तेरे बाबू ने। रिश्ता पक्का कर दिया? वो भी मेरे ते बिना ही पूछे। माँ, मैं ना करना चाहती ब्याह। मन्ने बेरा है, तू ब्याह कराना कोनी चाहती। म्हारी इज्जत का दांव बट्टा लगवाओगी तू। यो ए सै ना तेरा मकसद है, अर यो हम होण कोनी द्यां पूरा तेरा। अर एक बात कान खोल के ना सुन ले, घर तै बाहर असल में तो जाणा ही नहीं सै, अर जागी ना तो मेरे बिना पूछे घर तै कदम नहीं धर देगी बाहर ने। पर माँ, थम मेरे पै न्यू पाबंदी क्यूकर लगा सको हो? मैं थारी छोरी हूँ, कोई पराई कोन्या जो मेरे गेल इसा सलूक करण लाग रहे थम। यो शुक्र मना तू, इतने कारनामे करके भी तू जिंदा है, नहीं तेरी बोटी बोटी कर दे तेरा बाप। बोल बाली रहिए, सांस ना काढ दिए। ये दुनिया आले तो फिर उनके दुश्मन हो गए। दो पागल प्रेमी थे जो न्यारे न्यारे हो गए। बता प्रीति, के बात सै? कुछ बात करनी है अक्षय मन्ने। हाँ, तो मैं तेरे स्यामी खड़ा हूँ, बता दे फिर। तू नैना ने लेके कोर्ट मैरिज कर ले ने, वो बहुत घणी परेशान हो रही है, बहुत घणी रोवे वा। अरे तन्ने घर के हालात का कोनी बेरा के, उनके के चल रहा है, म्हारे के चल रहा है, और गाम की गाम में, हाँ, जै इसा कांड कर दिया ना, सबकी में खिलाफ हो जाएगा। उस बात का तो मन्ने बेरा है, लेकिन तन्ने ना बेरा के वा तेरे ते कितना प्यार करे है, तेरे बिना ना रह सकती वा। भाई, मन्ने सारी बात का बेरा, प्यार करे है, और मैं भी करूँ हूँ, और मैं उसके लिए ब्याह करना चाहूँ हूँ, लेकिन मजबूरी तो देख, म्हारे बीच में फंस के रही है। और मन्ने है ना, सारी बात दिखण लाग रही है। एक आदमी तै बदला कोनी लेणा, उनते भी लेणा है, उनने भी सारी बात का बेरा होगा। एक काम करूंगा, इसका चुपचाप ब्याह होने दे, और तै लेके भाजूंगा। इसके घर का नहीं बेरा पाटे और अगला नहीं बेरा पाटे। फिर तो बात बिगड़ जाएगी ना। बिगड़न दे, इबे भी तो बात बिगड़ेगी, इबे भी तो लोगां ने बेरा पाटेगा। तो फिर इब नू तो हो जाएगी, तुमने ब्याह कर लिया, फिर तो तुम किते बड़ के ना रहोगे। तो उससे बात कर लिए, उसने सारा बेरा है, और मेरी अर मेरी ही रहेगी। ब्याह के तो जाणा हो रहा है। मन्ने ना बेरा, मेरी काल बात हुई थी, बहुत घणी रोवे थी। तो बोली, ना ही तो रोटी खाऊं, ना ही कोई बात, ना ही किसी से बात करती, मेरे ते भी ढंग से बात ना करी। बस उसने नू कही थी, एक बार अक्षय ते मिलिए और बातचीत करिए तू। कोई ना, तू उसने समझा दे कि वो तेरी वेट में है, बस थोड़ा इंतजार और कर ले, चुपचाप ब्याह करवा ले, वो तन्ने ले जाएगा बस। ठीक है। चल फिर, कोई देख लेगा बिना बात ना, फिर वे बात बनेगी। हाँ। स्याणी। आगे पीछे क्या चालो हो, बराबर चाल पड़ो। जोड़ी बनाए रखे। राम राम मौसी। राम राम बेटा। दाव निमट गया था ना? हाँ। हाँ, सुथरी ढाल काम हो गया सारा। चलो, बढ़िया। आ जा बेटी। आजा संदीप, तन्ने होक्का प्याऊंगा। इब याद आई है के तन्ने मेरी? मन्ने तेरे ते कोई बातें नहीं करनी, तू मेरे तरफ फोन मत ना करे। नैना, गुस्से में ना हो है। गुस्से में भी ना हूँ। के कह्या करता तू कि जिस दिन तेरा ब्याह हो गया ना किसी और गेल, तन्ने मंडप में तै ठा ल्याऊंगा, किसी और गेल ब्याह ना होण दूं, पर तू मेरी है बस। पर इब टाइम पे के होया तेरे, नू बता दे मन्ने। तन्ने कोनी बेरा, हालात थोड़े ज्यादा खराब हो रहे थे। के हालात? तन्ने नू बेरा है, मेरा किसी और गेल ब्याह हो गया, जो कदे मन्ने सोची भी ना थी। अरे ब्याह ही तो होया है, तू भी समझ जा, आगे रिश्ते ना निभाइए। मन्ने ना बेरा इस बात का। थोड़ा वेट और कर ले मेरा। कितना के वेट करूं? मैं तेरे खातर अपने पूरे कुणबे ने छोड़ने ने तैयार थी, पर तू मन्ने नहीं अपना पाया बस एक। अपनाऊंगा, समय आने दे। मैं तो बस उसे टाइम की बाट देखूं हूँ, शुरू दिन तै, कि कद वो सही समय आओगा जब तू मन्ने अपनाओगा, पर ना, तेरा समय इब ताईं ना आया है। बहुत जल्दी तन्ने लेके जाऊंगा। ठीक है, मैं उसी दिन की बाट देखूं, किस दिन तू मन्ने लेके जाओगा। कोई ना, आ जाऊंगा मैं। ठीक है, रो ना। ठीक है। क्या हो गया? कुछ नहीं। फिर ये आंसू क्यां तै आगे? वो मेरी माँ का फोन आ रहा था। चल ठीक सै, चाय बनाई, पीवेगी तू भी? कोनी पींदी? ना। अच्छा, बैठ जा तू। मेरी ना घणी तबीयत खराब है, आप डॉक्टर ने बुला लो एक बार जाके ने। के हो गया? बस नुए बीपी सा बढ़ण अर चक्कर आवे हैं। चल ठीक सै, तो बैठ, मैं बुला के ले आऊँ, हैं? कर ले आराम तू। ए भगवान, खा लिया खूनी टिंगरी ने भी। आए, अरे रेत में कैसे बैठी सै? झाड़ी ना तने। अड़ंगा तू। अर जो ये ट्रैक्टर चाल पड़या, फेर अरे पाछा दिखेगा उसने ड्राइवर ने, छोरी बैठी सै। कोई काट देगा तने इसका नीचा। आ जा। शर्म तो उसने ना आती, न्यू भी कोनी ले बालक ने संभाल ल्यूं। सारी रेत में भर गई या। तने गाड दूंगी, ये पीछे बाहर गई सै तो देख लिए। सारा दिन रेत में खेले जागी। ना, ना, ए। हाँ माँ। आई छोरी का ध्यान राख लिया कर बेबे। ट्रैक्टर के नीचे बड़ी बैठी थी, अर जे अगला चला ले तो उतर जा पहिया ऊपर के। मेरे सिर पे चढ़ण की जरूरत कोन्या, मन्ने जाम ना राखी या जो इसके आगे पाछे डोलूंगी। घर के और भी काम होवे मन्ने। तन्ने इस घर में बहू बना के ले आए थे ना, तो सिर्फ इस छोरी खातर ले आए थे, पूजा करण खातर ना ले आए। मेरे टूट ना रहे। तो मन्ने कही थी के थारे ते के तेरे छोरे ने भेजिए मोड़ बांध के ने, अपने आप गए थे मन्ने लेने। अर रही बात बालकां की, संभालियो अपने ने। इतनी जबान ना काटे, आराम तै बोल ले। मैं क्यों बोलूं आराम तै? जिसने देखो मेरे सर पे चढ़ जावे है, मैं सुनन खातर ना आ रही थारी। तो ये छोरी संभालनी पड़ेगी। क्यों संभालूं? संभाल अपनी ने। एक बकवा चाहे 20 बकवा, समझ में आगी? तो नुए भोंको, मन्ने कोन सुनती थारी। फालतू ना बोला तै, आण दे छोरे ने, तने मैं बनवाऊंगी, ठीक है? छोरे ने के, चाहे मिनिस्टर ने बुला ले। आजा, तेरी बाट देखूं था मैं। क्या हो गया? बहू गेल्या झगड़ा क्यों करया भाई? बाबू, वा डुग्गू उल्टी करे थी, डॉक्टर के ले गया था, बोला गर्मी लागी इसके तो। सारा दोफारा बाहर खेले थी, अर या भीतर पड़ के सो ज्या है। ओ भाई, तन्ने भी इस बात का बेरा है, बड़ी मुश्किल तै तेरा ब्याह होया है। तो ब्याह होया तो बाबू बालकां का ध्यान तो रखेगी। तो तेरी माँ ती बता दे रे, मेरे ती बता दे रे। बाबू, एक बात बता, ये बताने वाली बात थोड़ी है, ध्यान तो इसने रखना पड़ा बालकां का तो। पहले भी तू ही रखा करता ध्यान। बाबू, पहले तो न्यू सोचा करदे, भई या संभाल लेगी, चिंता करनी छोड़ राखी थी। ठीक सै, तन्ने घर में शांति नहीं होने देनी। शांति है बाबू, अर मन्ने मारे थोड़ी हैं, समझाई तो थी, धमकानी पड़ जा। वा तो रो थी तेज तेज। रोई जागी, न्यू रोओगी तो बाबू। हाँ, तन्ने तो कहा तो सर गया, हमने बेरा घर में कितनी कलेश हो है। नू मिले तो कुछ ना हो अक्षय, मैं तन्ने मिलण ते नाटती, पर नू कत्ते ही काम चलेगा। मैं इस गंदे खानदान में रह रह के दुखी हो ली, मन्ने तू याड़े ते ले जा। तो मैं भी समझूं तेरी बात ने, पर नू ना बण्या करे जिस तरह तू बात बनाना चाहो है। और क्यूकर बनेगी? पागल हो ली मैं दिन रात रो रो के तेरे खातर, और तू भी नहीं समझ रहा। मैं के रोंदा कोनी तेरे खातर, तन्ने के लागे? मैं बहुत परेशान हूँ। तुम डट जा। कौन था यो? हाँ? कौन था? भाज गया? बता कौन था यो? न्यू यार था मिला थी क्या तू? घेर मारन का ना 2-2 घंटे। ये जवाब दे। ना देखा है, ना देखा है। यो बता दे मन्ने कौन था यो? कौन था? पूरा ना। तुम्हारी बेइज्जती कराने लग रही है। शर्म कोनी आंदी तने? यो गाम राम के कहेगा, कोई देख लेगा तो? के कहेगा? बोलो, थमने सिर्फ अपनी अपनी दिखे मेरी है रे। तो न्यू बुलाओगी क्या तू? मेरे ते फालतू बोलने की जरूरत ना है, मेरा जो जी करेगा वो करूंगी मैं। और ना इबकी बार मेरे पै हाथ ठा देगी, हाथ ठाणे मन्ने भी आवे हैं। क्या करेगी? वो तो मैं टाइम पे बता दूंगी क्या करूंगी। करेंगे ये मेरा पीछा। इज्जत तार देगी या? तार देंगी। अब बेशरम रांड है, हमने न्यू बेरा होंदा ना तो कती ना ल्यावां मेरा ढूंढ में। तो मत ल्यांदे, थारे भरोसे कौन बैठा था? मैं तो दुखी हो रू थारा आके ने। उड़ै भाज जांदी इसका गेला, आड़ै बुलाया यो यार तन्ने तेरा। छोरे तै बात करांगे, तू चाल। वो चप्पल कड़ै आग लागी? आग लागण दे चप्पल के। वो कड़ै लड़का मारी थी बगा के। स्याणा, बहुत हो ली है, पाणी सर तै ऊपर जा लिया। छोरा ने बतानी पड़ेगी जब पार पड़ेगी। तू के बोलण लाग रही है? बुद्धि तै काम ले ले। मुश्किल तै तो छोरा घर बस्या है। अरे तो फिर न्यू हांडेगी के दूसरे आदमी के गेले? कोई बात कोनी, शांति तो सोचनी पड़ेगी। नहीं घर उजड़ गया ना, इब कोई नहीं आओगी इसके। के सोचेगा? इनका घर ना बेरा करांगे, इनका गाम का है, वो करड़ा कर देंगे और बहू ना आप ही समझा लेंगे। फिर छोरा आगे जिक्रा ना करूं। तू बावली हो रही है के? खामखाई के जिद्दी बांध रही, इन बातां में घर उजड़ जाया करें। मैं संभालू हूँ। नैना ए। हाँ, बोलो। ए बेटी, जब कोई छोरी ब्याही जा ना, तो उस पर दो घरां की जिम्मेदारी आ जा है। ठीक सै, जो हो गया, आ गया, हम इस गलती ने माफ करां हां। और गुस्से गुस्से में तेरे ते हम बोले हां, उसकी माफी मांगां हां। ये काम अच्छे कोनी बेटी, छोरी का ध्यान रख और अपना घर ने संभाल। तो गलती तो आपने मांगी है बाबू, और उसने, उन्ने तो कोई गलती मांगी ना, मारे भी उससे नहीं मेरे। ये तो बेटी मैं भी हाथ जोड़ूं तेरे आगे, मान लूंगी गलती, बसा ले इस ढूंढ ने, ना उजाड़े। और इस बात का जिक्र हम ना बजरंग आगे करां और तू भी ना करिए। ठीक है बाबू, मेरे पे भी गलती होगी जो मैं उल्टी सीधी बोली, आगे ध्यान रखूंगी, इसी कोई शिकायत ना सुनने ना मिले। जिक्रा ना करिए बजरंग आगे। ना, मैं कोनी करूँ किसी आगे जिक्रा। ठीक सै, कर ले तेरा काम, भूल जा इन बातां ने। ठीक। के बैठ के बात करूं? परिवार थारा भी है, तमने भी सोचनी चाहिए। अरे इब छोरी ब्याह दी थ्या दी, इबी भी थारा छोरा हरकत करण लाग रहा सै। के करण जावो उड़ै? कौन कह है अक उड़ै चला गया? अर कदमा क चला गया, हमने कोनी बेरा पड़ता। छोरी के सासरे में तै फोन आया सै, अर नैना ने खुद बताई है अक अक्षय उससे मिलण गया था। जब थारी छोरी ने बेरा अक्षय आया था, उसने क्यूकर बेरा पाट गया? सपने आवा की ब्याह रखी है। या बात तो सही कहे है। और स्याणा, या बात नहीं, दिन रात उसके फोन आवे हैं, मैं देखूं हूँ, फोन कर कर के बुलावे है। थारी छोरी ने डाटो, म्हारा तो कहने का कोई फायदा कोनी। अरे डिम्पल, इज्जत तै डरण लाग रहा सूं। अर के सोचो, छोरी ने समझाते कोनी, खूब धमकाई सै, पर अगला भी तो साथ देण लाग रहा सै उसका पूरा। उसने तो मैं आप समझा लूंगा, थम थारली ने देखो। छोड़ ले बात, और लिया उलाहणा। इंदर तो ये बात समझ सै। उल्टा चोर कोतवाल ने डाटे है। न्यू कोनी सोचते दूसरे की भाण बेटी, अपनी ये भाण बेटी हो है, गाम राम की भी। तो हमने क्या कर दिया? कसूर तो थारी छोरी का है। हाँ। और के करोगे? मेरी छोरी का ढूंढ उजाड़न ती पुच गया वो उड़ै। ए ताई, अपनी छोरी कै लगाम घाल। तन्ने वा लगाम ढीली छोड़ रखी है, और कह तो मैं टाइट करके आऊं। लगाम तो हमने घाल राखी बेबे, ब्याह दी थ्या दी, अपना घर की हो रही सो। बाबा घर ने यार बुलावे है। ए बेटा। मुंह फूकण लाग रहे हो तम। जबान संभाल के ना बात करे। जबान म्हारे घर में खड़ी है, मैं जबान संभालूंगी, बकवास कर रही। देख। ओ, बकवास कर रही। मैं हाथ जोड़ूं सूं, बस मेरी छोरी का बस लड़न दो, उस छोरे ने संभाल लो। ताऊ, आत्मा तो बता, उसने क्यूकर बेरा पाट्या फिर अक्षय ने, वा उड़ै ब्याह रखी है, खुद बुलावा वा। बात सुनो, हमने तुम्हारा नौकरी पे भेज रखा है। तो मैं नू थोड़ी कहूँ सूं। हाँ तो ठीक सै, समझा दे, अगले महीने तो हमारे छोरे का ब्याह है। फिर तो रासा ही मिट जाएगा सारा। यो काम पहला क्यों ना करा तुमने? लिमी तो होया करे सारे काम। एक बार आ लेण दो उसने, मैं भी देखूं क्यूकर बात करेगा वो। गलती होगी म्हारे तै। कर लिए भाई बात। ठीक और समझा दिया अगले ने, क्यों म्हारी खराब माटी करवाओ सो बुढ़ापे में। चल। फूट गई छोरे के ओड़ तै। समझाना पड़ेगा आज उस ढंग से रे। के करे स्याणा? बन। सुन। तो मैं शर्म कोनी आंदी, हैं? के लग हवा? हैं? वो ही बुलाया करती भाई। फिर जागा तू? इब के कती जान तै मारेगा? मुंह तै समझा दे। के समझाऊं इसने? जमा जात पिटवा दी गाम में। शर्म आवे है? तेरे भाई ने कदे नाड़ नहीं झुकाई थी। आज दो धेल्या के आदमी आ गए, उनका आगे नाड़ झुका के बात करनी पड़ी और मन्ने हाथ जोड़ने पड़े। क्यों घर का नाश करवा रखा है? सारे गाम में थू थू हो ही रहा है। नाश तो करवा दिया, और क्या करवाओगा? उनके गाम में जाओ मिलन खातर, हैं? भाई वा नू बोली एक बार आ जा, नहीं तो मैं किमे खा पी के मर जाऊंगी। मर जान दे रांड ने, पीछा छूटे। एक काम कर तो, जा, तेरी नकेल खोल दी, चला जा। मैं किमे खा पी के मरूंगा, ठीक सै? किसी बात करण रहा भाई तू? तो और के करूं? क्यों मरेगा तू? तू ही बता दे, के करूं मैं? मेरे पे के चारा रह गया? देख अक्षय, यो राह है और यो भीतर सै। जै मन्ने जिंदा देखना चाहो है तो भीतर चला जा, ना जा सके है भाई। अब बावळे हो रहे हो के? चलो। जमा खत्म कर दिया है ना भीतर तम। देखो ये लाग रही, या पाक रही है, इसने तोड़ो। बहुत तो ज्यादा ऊपर है, या ले ले। ठीक है। ले। खा ले। बाकी वो जो ऊपर वाली है ना, वो तो फिर भी पाक रही है, ये तो कित गए? अच्छा। ले। मिट्ठी है। बाकी थोड़े से दिन में सही पाक जांगी, फिर मन्ने तोड़ तोड़ कर दियो अर मैं नमक लगा लगा खाऊंगी। हाँ, खेत में तै ल्याऊंगा तड़के तक खाता, ठीक सै? खेत में सही लाग रही है, बहुत घणी है। मन्ने भी ले चाल पड़ियो नै, मैं खेत भी देख लूंगी। कितने दिन हो गए मन्ने आई नै, मैं खेत में गई ए ना हूँ आज ताई। घेर में चली जाऊँ, घर का काम कर ल्यूँ बस। तड़के चलांगे तो। ठीक सै? हाँ। अर भिवानी भी चलेंगे कल। के ले आओगी? मन्ने चूड़ी लेणी है। आड़ै बण सी कलिया नै? ना, मेरा जी कर रहा है आपके गेल किते बाहर घूम के आऊँ और शॉपिंग करके आऊँ। आजा तो चल। रोटी राटी पो लिया कर। माँ नू कह जा, काम कोनी करदी तू। के बात? इसी तो कोई बात कोनी, सारा काम मैं ही करूँ हूँ। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। ठीक रह यो। रेत उड़ा था, मैं न्यू कहूँ थी, वो बहू नै टोह ल्या, वा भाजगी मेरे गेल लड़ाई करके नै। भाजगी? और के, खूब खुंड बजा के गई मेरे गेल, आच्छी भूंडी बोल के गई है, कती सहमी हो रही थी। तो कम तै कम घर नै तो डाट उसनै किसी तरह। क्यूकर डाट ल्यूँ मैं? मेरे तो चपटण और भाजी है वा। तन्नै लड़ाई करनी जरूरी थी? तो मन्नै तो के मैं कही ए कोना, रोटी ए मांगी थी, मैं कहा, "दे दे बेटी, बना दियो तो एकाधी रोटी।" माड़ा थारा बाप की नौकर कोनी रे, नू सै अर वा सै अर, आच्छा भूंडा बोल के नै जब गई है लिकड़ के। मन्नै तो न्यू सोची थी के अक्कल लागी होगी उसके, और कदम उठा दिया उसनै। जार आदमी कै कदे अकल ना लाग्या करे। टोह ल्या उसनै, कड़ै लिकड़ के गई है। आड़ै आस पास में तो देख्या आई मैं, पड़ोसियां कै तो। बजरंग कड़ै है? बेरा कोनी कड़ै जा रहा है, चाल के नै वो भी। ठीक सै, उन्नै बता दिए और उनके घर नै फोन कर दियो। करवाऊंगी, आ गया तो फोन करवा दूंगी मैं। देखूं किते आ जा तो। देख लिए, खानाबदोशी सी बड़ी थी म्हारे ढूंढ में, कर दिया नाश घर का। घर का सारा काम निपट गया। अक्षय! हाँ? अक्षय नै बुला दो एक बार। क्या करेगी अक्षय का? मैं अपना घर छोड़ के आ गई उसके खातर। इब मैं उस गेल ब्याह कर सकूं और उसके गेल रह सकूं मैं इब। तेरी शर्म भाज रही के? बदचलण, गिरी होड़, गंदी औरत, जो अपने खसम की नहीं होगी, वा अक्षय की कित तै हो जाएगी? उसके कहने पे मन्नै किसी और तै ब्याह करया है। अक्षय नै कही थी मेरे तै कि सही समय आण दे, मैं तन्नै लेके चला जाऊंगा। जब तेरे माँ बाप उलाहणा लेके आए थे ना, उसे टाइम अक्षय नै उन तै कह दी थी, मैं थारी छोरी तै कोई मतलब नहीं रखूंगा। जब पाछै तेरे धोरै फोन आया हो या अक्षय तेरे धोरै आया हो, बता। वो मेरा फोन ना ठा रहा, जब ए तो मैं आड़ै आई हूँ। एक बार अक्षय नै बुला दो और मैं उससे तो बात करूंगी। वो अपने मुंह तै कह देगा, फिर चली जाएगी आड़ै तै? के कह देगा? मन्नै उस पे यकीन है, वो किमे ना कहवै। वो तो राजी होगा कि मैं उसके खातर आई हूँ। बुलाओ उसती। घणा भरोसा करना ठीक नहीं होता। अक्षय! अक्षय! हाँ भाभी। आइए। अक्षय। मैं ना बड़ा है, पीछे ना। या बात है कि तेरी गेला ब्याह करेगी? अक्षय, मैं छोड़ आई। सही समय किसने बाट देखी? मन्नै ना चाहिए वो। तो मन्नै कही थी कि छोड़ के आ जा। और भाभी, तन्नै के बेरा कोनी, मेरा रिश्ता कर रख्या है, थम ब्याह करोगे, मन्नै आ रही है। और मैं तेरे खातर कितने साल की बाट देखण लाग रही हूँ। भाई, हाथ जुड़वा ले। पर अक्षय, मेरी बात तो सुन ले। तन्नै मेरे तै न्यू कही कि तू ब्याह करा ले, मन्नै ब्याह कराया। तन्नै मेरे तै न्यू कही सही समय आण दे, इब वो सही समय आ गया। तू मन्नै अपना ले अक्षय। के सोचण लाग रहा है? तेरे भाई नै तेरे तै के कही थी? जै तू छोरी तै बात करेगा, तो मैं तेरे तै कोई ताल्लुक नहीं रखूं। अक्षय। ये मेरा भी वही कहना है, या तो भीतर चला जा, नहीं तो ये छोरी का हाथ पकड़ के ना बाहर। अक्षय, कितने साल हो गए मन्नै बाट देखते देखते। अक्षय। और ये अक्षय, चल। सुनाई नहीं देता के, लिकड़। पाई के किते, लाग्या बेरा? किते कोनी पाई, सारा देख ली। कड़ै चाल गी सी, बिना ए बताए। आप ही नै उस पर विश्वास गलत कर लिया। तो मेरे तो नू समझ में आंदी, थम टोहो क्यों हो उसनै? और के करां? मरण दे सुसरी नै, भाजगी तो। इज्जत तो हमारी जा है। तो चली गई तो। तो बेटा, भेद तो लागे, कल नै कोई बात होगी, मरगी, खुरगी, कुण जिम्मेवार होगा उसका? कम तै कम टोह कै ना अगले कै धड़ में तो दे देंगे, ले जाओ अपनी नै। इसकी के जिम्मेवारी होती, जो घर तै ही लिकड़गी तो? उसके, वो कहा करें ना, पूत के पां पालणे ही दिखैं थे। आई ना वा जब लखण करण लागी थी इसे। सारा गाम में सुर सुर चाल रही है, इब के होगा बेरा कोनी। बाबू, जो हो गया ना, उस पर ना सोचो ही। अर मैं पुलिस रिपोर्ट करा आया हूँ। सही कहा बेटा, रिपोर्ट तो लिखवा आ एक बै जा कै ना। तू एकला के जागा, चल मैं भी चलूंगा। हाँ, चलो। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है, देख दीवाने। नैना, कड़ै थी तू ए? ए बेशरम, मुंह तो खोल, बता तो फुट्टे मुंह तै। के करण आई आड़ै? आड़ै कोई ना रहता तेरा, ना तेरा बाबू अर ना तेरी माँ। मर ली हम। बाबू, मन्नै माफ कर दे, जिस खातर मन्नै सब कुछ छोड़ दिया, आज उसनै भी ना अपनाई। हाँ, तो बढ़िया हो गया, तेरे कर्म इस जोगे थे। चुपचाप नीची नाड़ करके चला गया वो, और उसकी भाभी ने मेरे धक्के मारे बाबू। सही करा बेटा, तेरे धक्के लागण के तो काम कर रखे सैं। ए ब्याह तै पहलां भी तन्नै म्हारी इज्जत डुबोई। इतने बढ़िया घर में तू ब्याह दी, उड़ै तेरे तै रहा नहीं गया, और किसे गैल भाजगी। तन्नै बेरा क्यूकर जीण लाग रहे सैं? इस तै तो बढ़िया तू म्हारै ना ए पैदा होती ना, तो म्हारै संतुष्टि हो जाती। बाबू, मन्नै माफ कर दो, तम तो रख लो मन्नै। मैं इब उड़ै जाण की कोन्या, जित तमनै ब्याही थी। मेरे लखै कित तै मर अर कित तै जा, इस घर में तेरे खातर कोई जगह कोना। माँ, मन्नै माफ कर दो। माफ कर दियो तन्नै? ए तेरे बरगी औलाद तै तो मैं बे औलाद रह जा ना तो ठीक था। मर जा किते डूब कै नै। तेरे पां भी क्यूकर पड़े सैं उरै ना इस घर में? शर्म कोनी आई के, टूटे कोनी के तेरे पां? अरे किसनै कहण लाग रही सै? एक काम करे, जै तेरै थोड़ी बहुत भी शर्म बच रही है ना, तो जाके किते रेल तलै कट जाइए, पर इस घर में मत बड़ जाइए। इस तै पहलां धक्के मारूं ना, चली जा, जा। मरगी म्हारी ओड़ की तू। सहरा में आके भी जाके दरवाजा बंद कर दिए। मुझको ते उल्टी घर में आके बड़ जा। ठिकाना ना मिला, गम को भुलाने का नैना? कोई बहाना ना मिला। दिल तरसे जिसमें प्यार को, क्या समझूं उस संसार को। एक जीती बाजी हार के मैं ढूंढूं बिछड़े यार को। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। या तेरी वजह तै मरी सै, मरै कोनी अर नैना। ए बेटी। के मार के राजी था इसनै, मेरी के औलाद कोना। पर कम से कम इसके कर्म तो देख, इसने के के करा। ए नैना। फिर आस जीण की लाइए ना, हाथ जोड़ कहूँ लाडो राखिए तू ख्याल। मेरी जग में नाड़ झुकाइए ना। राम राम दोस्तों, देखो भाई आज हमनै के दिखा है। ये भाई प्यार करें हैं, यो प्यार कोनी होंदा, यो एक धोखा हो है। जो भाई आजकल की छोटी लड़की हैं बिचारियां, उन्नै बेरा कोनी होंदा, नादान हो हैं, उन्नै बेरा कोनी होंदा थारे गेल के धोखा होगा। लेकिन पाछै के हो है, उस प्यार के चक्कर में इतना विश्वास कर ले हैं उस छोरे पे, भाई इसे गेल घर बसावांगे, इसे गेल शादी करांगे, लेकिन आखिरी में उसनै रंग दिखाणा हो है वो उसने अपनावै कोनी। जड़ै माँ बाप ब्याह हो हैं, उड़ै ए घर बसाणा पड़ेगा, अगर जिंदगी सही सुख तै जीणी है तो। बाकी तो हम समझ गए होगे, हम के कहणा चाहवां इसमें। जय हरियाणा, जय भारत।